हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। अमली फरे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन, अउ हमर लबेदा अरझही धुन नी अरझही, मतलब रिश्ता तय होही कि नी होही। तब तो कहे लग गे बलभद्र हरे, तुम्हरे घर तो मैं हारे हों जी, है नी? अर्जुन, हाँ, के बेटा, अब मोर भांचा हे, ओकरे बर तो दे हों, उला पहिली लाते, ते इही ल दे देते, यहू मोर भांचा चे, लक्ष्मण कुमार, लेकिन हार डारे हों, अउ सब हो गे, फलदान हो गे, परन दिन अब बराती आही, अइसे किहिस नहीं। तब तो मुड़ी ल धर लिस गा सकुनी हा, अरे राम, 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 दुश्मन से दुश्मन बाप अइसने नहीं करे जी, तेमे ते कर दे, कइसे? एकर दिमाग ल खराब कर दिस बलभद्र के। दुश्मन से दुश्मन बाप अइसने नहीं करे महाराज, अउ ते अइसने कर दे। अरे राम, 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 अइसने नहीं करना चाहिए। दुर्योधन बक खा गे, कइसे करथे ददा कहे, नाटकबाज हे तब कइसे करे? कइसे, का गलती कर पारे तेमे सकुनी? कहे लगे, देख महाराज, न रहे के ठिकाना, न घर के, है नी? ओमे तो 12 बरस बनवास, अब 1 बरस अज्ञातवास, अब 1 बरस अज्ञातवास में पता लग गे, त कोन जनी उही डहर मरही धुन कइसे ते। पांचों पांडव मन वापस नहीं आए। अउ सब ह तेकर चीज बस हे। अभी शादी होय बर जगह देथे, तहू त ये दिही तब होही। ओकर तो कहींच नहीं, सब ल हार गे। कइसे? अउ ते टिकान में देबे त कतका दे देबे? कइसे? ते आज शादी करके भेजबे, अउ द्रौपदी जइसे बनवास गे हे, तइसने तोर बेटी गोदी फेंके जाही, रोजगार गारंटी। तब बने लागही जी। अइसे के दिमाग ल घुमा बात करिस गा। बलभद्र कथे, हव। सही बात हे, उहां त कहींच नहीं। अउ कोन जनी वो 12 बरस के बाद आही, धुन नी आही ते, है नी? अज्ञातवास में पता लग गे, फेर 12 बरस बनवास। त ये तो भिखारी के भिखारी रही, अब मैं कतक ल दे दूं? ओकरो तो होना चाहिए सामर्थ, मोर बेटी ल पोसे के। अइसे कि अभी म बने बुनाए हे। कइसे? वो तोर घर के बात हे, अउ तोर बहिनी हे महाराज, ते बना लेबे। ओला समझाबे, समझ जही वो। तब तो बलभद्र कथे, अइसे तो मोर बहिनी च कनौट मारत रहिस गा, ओकर ददा मन नइ हे कहिके, लेकिन मैं भांचा भांचरा कहि कर देबो कहत रहेंव। अउ भई, एक झन तोर बेटी जी, जीवन बसाए के बात हे, एक दिन दे देबे का, सबर दिन ओला पोसबे? एक काम कर, घरे घर के बात हे, वो cancel कर दे वो शादी ला, अउ अभी फलदान कर चल। हमर बेटा संग किहिस गा। बलभद्र घूम गे, कन्हैया नी रिही, आधा रात के नरियर फोरवा दिस ए टोनहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा लक्ष्मण कुमार सन दिन तिथि धरे होगे, त कब कब के दिन तिथि धरे हो? कथे शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। त एक काम कर, कइसे? हाँ, ओमे थोड़ा सा लगन ह फरक पड़ही गा, त कइसे? सुकराल के तेल कर किहिस। एक दिन आघू, सुकरार के तेल, शनिचर के मैन, अउ एतवार के आबो हम बरात। ओमन सम्मार के बरात आतिन, तेल अघवा के धर दिसे। अतक चतरा भांचे, अइसे किहिस नी। दुर्योधन कथे, भारी पंगनहा अस ममा। है नी, ये तो बलभद्र असन ल घुमा के फलदान ल टोरवा दे, मोर बेटा सन तय करवा दे। अइसे कहि रथ में चघिन, निकल गे गा। देखे भांचा, नी आए रहते तभी वो राजा बन जाए रहते। देखे, cancel करवा देंव। हाँ, दुर्योधन कथे, ममा, ते मोर ममा थोरे जी, कोनो जनम के ददा होबे कहत हे। कई किसम के उहां बातचीत चलत आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वारकापुरी ल आत आत पोहा गे ददा। ओती ले कन्हैया सब व्यवस्था ल जमा दिस अउ वापस कन्हैया आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नवजात शिशु कन्या के सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। अइने ओत बिहान कन्हैया आत रहय तेल देख डारिन। कन्हैया, आन दिन दुर्योधन उतर के कन्हैया ल पाँव परे, उतरत रहिस तेल शकुनी रोक दिस। रहे रह, अब तो कर बड़े भाई के समधी बनबे त ओला पाँव परत रहबे। अइसे किहिस, कहो दुर्योधन, कहाँ से आए? तब शकुनी कहाथे, अइसे कन्हैया, अब तुंहरे घर गे रहेन जी। कथे, कइसे? बलभद्र भैया के ओकर बेटी, हाँ, वत्सला, अउ दुर्योधन भांचा के ओकर बेटा लक्ष्मण कुमार, एकर फलदान करके आथन। अइसे कहि दिस गा। कन्हैया कथे, वाह भैया, देख तो बहिनी, हाँ, के आत्मा ल दुखा दे, भांचा सन ला ते वादा करके हाथ तोड़ के दूसरा सन फलदान कर दे, चीज बस वाला हे कहिके। एक भाखत महूं ल पूछ लेते, त रातों रात ते अपन बेटी के अउ फलदान कर डारे। ये गरीबिन, एकर कर कहीं नइ हे कहिके। कन्हैया मने मन में, हाँ, कहे लगे, ले का होइस दुर्योधन, बनिस। अइसे कि चल दिन ओमन। कन्हैया बलभद्र भैया बर, हे नी, रुष्ट होगे। कन्हैया कथे, भांचा असन ल ते ह तिरस्कार करके तिही केहे भांचा ल देबो कहिके, नहीं? अउ वो गरीबिन हे कहिके आज ते चीज बस के लालच में ओला छोड़ा दे, हे नी? अउ दूसरा सन फलदान कर दे। ये शादी कइसे होथे तेला महूं देखथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे भगवाने राजी नइ हे, जे शादी सफल होही वो? या भगवान ह, जेकर मर्जी नइ हे भगवान के, ते बर बिहाव चाहे कोनो चीज हे, कोनो सफल हो सकथे? नइ हो सके। कन्हैया कथे, ये शादी कइसे होथे तेला महूं देखथों किहिस, अउ बलभद्र करनी किहिस अपन, हाँ, कक्ष म चल दिस ओ। इति दिन तिथि अघवा के धर दे रहा। हाँ, ये मन आइन, उद्दे कार्ड छपवाइन गा, अउ कार्ड ला बांट दिन, एक ठन कार्ड ला सुभद्रा घर भेज दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु तैयारी में लगे हे शादी के, येती, हाँ, कार्ड ला भेजी, जे दिन कार्ड भेजिन, ते दिन तेल चघत हे। एक दिन आघू अभिमन्यु के बिहान दिन चघतिस, तेकर आजे चढ़े के शुरू होगे। अइन अउ शादी के तैयारी। अइसे दिन तिथि धर रहय कि ओमन ला समय मत बने, ओमन अघवा के बरात मत लेगे, नइ त गड़बड़ हो जाही। सग भांचा हे, ले भांचा आगे तिही ल दे देथों कहिके फेर गड़बड़ होही। तेकर ले हमन ला आघू धर देन कहिके, ये दुर्योधन मन आघू के दिन तिथि धरे। शुक्रवार के तेल, शनिचर के मैन, इतवार के बरात। अब तेल हरदी चढ़त हे, तेल मैन नाथ डारिन, बिहान दिन बरात जाना हे, उही दिन कार्ड ल भेजिन ह गा। कार्ड ल देखिस, हाँ, ते दहा लिखा रहा दुर्योधन, भानुमति, ओकर बेटा लक्ष्मण कुमार। खुश होगे सुभद्रा, ई लक्ष्मण कुमार के घलोक शादी होत हे दई। अब बहू कहाँ लाही कहिके एती देखी, त ओकरे मइके। बलभद्र रेवती, ओकरे बेटी के नाम वत्सला कुमारी। हाँ, तब तो मुड़ी ल धर के वत्सला बइठ गे, भैया, आज मोला गरीबिन हे कहिके भैया, ते रिश्ता ल तोड़ दे भैया, मैं का करों कन्हैया। भगवान ला याद करके रोए लग गे। सुभद्रा, एती बराती निकले लग गे गा। हाँ, लक्ष्मण कुमार, शकुनी, सौ भाई कौरव, एमन सब बरात चले जात हे। सुभद्रा माथा धर के उकर रोए लग गे, भैया, आज मोला गरीबिन हे कहिके, तुही मन हा ओ कन्या ल देव मोला, अउ तुही मन शादी खर्चा ल उठाबो केहे, अउ तुमन आज, हाँ, ये रिश्ता ल तोड़ दे कहिके रोवत हे। रोवत रहा ततकी जुवार अभिमन्यु आगे। अभिमन्यु कथे, माँ, काबर रोवत हा? काबर आंसू बहावत हस मैया? तभी तोर बेटा जियत हे वो, अउ काबर रोवत हस तेला बता। का बतांव बेटा, कइसे? तोर ममा मन धोखादार होगे रे। वत्सला सन तोर विवाह होवइया रहिसे, ते लक्ष्मण कुमार सन होही बेटा। आज बरात जात हे किहिस नी, तब तो अभिमन्यु कथे, वत्सला हो ही नी सके दूसरा सन विवाह, वो मोर सन होही। हाँ, अइसे कहिके ओला विश्वास रहा, चल माँ जाबो उहाँ चल, अइसे किहिस नी, तब तो सुभद्रा कथे, उहाँ अउ का मुँह देखाय ल जाबो बेटा, हमन ला तो तिरस्कार करके अपन बेटी ल दूसरा घर हार दे, तिहाँ जाबो रे, का करे ल जाबो, नी जान। कहे लगे माँ, जाबो, मैं एक घांव वत्सला ल पूछहूं, अगर मोर मर्जी से विवाह होथे कही ना, त उही पांव लहुट जाबो माँ। एक घांव चल, मोर विश्वास नहीं हे, वत्सला नी करे दूसरा सन शादी, वो करही त मोरे सन विवाह करही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब बराती निकले लग गे, त कामे जाबो बेटा कथे। तब वो तो कन्हैया अमराय ला रिहिसे, अउ जाय बर तक नहीं कहीं। हाँ, खोजिस, ले मैं व्यवस्था करत हूँ कि वो बियारा म जाय, वो बियारा म जाय, कहीं नहीं गा। सब तो हाथी घोड़ा मन सब चल दे। काय लेग देन वो, काय लेगे ल कथे ते लेग जा, अमरा के आबे जा। वो ओंघात तहू लेग जाहू धा। अउ सुते थे, फेर कोन जनी कइसे होथे। हाँ, ओला धरे रबे, अंते जही नहीं ते। हाँ, उसने तागा। ले, होई सब। अउ मत गोठियाहू भाई, ये दे लेग दे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु खोजे लग गे जगह जगह, वो बियारा म जाय, वो घोड़सार में जाय, कहीं च नहीं गा। सब हाथी घोड़ा रथ तो बरात जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घूमत घूमत अभिमन्यु गिस तब सरोवर में एक ठन बुड़गा घोड़ा रहे रहा। ओला नी ओइलाय, दांत वांत ह टूट गे हे, है नी? हाँ, न खाना न पीना, वो गंगई ल अइसे तीरे तीन चार घांव, तीन चार घांव हेंचके त टी कहिके निकले तेला खाय बर। उही ल देख डारिस घोड़ा ल गा, अभिमन्यु कथे, "बस, ये घोड़ा मिल गे," कहिके पहुंचिस अउ जाके अभिमन्यु पानी छींतिस अउ धोइस ओला गा, मालिश कर दिस। घोड़ा, भई पुराना घोड़ा हे, जी हो, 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 फर फर करिस। देखिस, देखिस ते राजकुमार अर्जुन के बेटा, आन दिन मोला साहिस मन धोय, आन दिन मोला घसिया मन धोय, अब ये राजकुमार मोर सेवा करत हे, भले मर जहूं त मर जहूं, एकर काम ल बनाहूं किहिस। हाँ, घोड़ा भले डोकरा रहय, लेकिन गुणवान रहय जी। खड़े हो गे घोड़ा हा, जी हो, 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 फर फर। हाँ, अभिमन्यु कथे, भले डोकरा हे, डोकरा हे, पावर हे, तइसे लागथे। अउ बइठिस गा घोड़ा में, हाँ, वो तो हवा के बेग में जी गन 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 आगे। कब दौड़िस घोड़ा ह नी, राजमहल में आगे। आइस अउ अभिमन्यु पच ले कूद दिस। माँ, कथे, "काय?" "चल वो, व्यवस्था हो गे।" कथे, "कामे जाबो?" "वाह, घोड़ा लाने हो ना?" अइसे किहिस गा। "कहाँ हे घोड़ा?" "अउ चना बोरा बोर दे," किहिस गा। हाँ, एती दौड़े बर दौड़ दे रहय घोड़ा ह गा। ऊपर धावा चलत रहय, से पोट, से पोट करत। भले दौड़े बर दौड़ दिस, खाना न पीना बिचारा के, है नी, सौंखे सौंख में दौड़ दिस, लप लप करत हे। जा देखबे, इतना भागथे घोड़ा ह, आके देखिस सुभद्रा ह नहीं, ते थर थर थिर थिर करत रहय घोड़ा। से पोट, से पोट, एला काला ते ह लाने हस रे, हैं? ये तो मर जाय के लइक दिखत वा, उसने झन का, इतना भागथे, अइसे कहत। अउ चना बोरा बोर दे किहिस गा, चना बोरा के नाम सुनिस तहन तो घोड़ा कथे, चना बोरा कथे दांत नहीं हे, कइसे करूं, लील दूंगा, देखे जाएगा किहिस। हाँ, भले धार पचत रही, मोला एरे गेरे समझथस, भले मर जाहूं त मर जाहूं, काम ल बनाहूं। ये राजकुमार मोर सेवा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब महतारी बेटा एके ठन घोड़ा म कइसे जाबो बेटा, नी बने गा, अइसे किहिस त ले अउ व्यवस्था करत हंव। त टांगा खोजे बर गिस, नहीं हे। रथ ल खोजे त सब ह चल दे। त टूटहा फूटहा चक्का मन परे रहय। अभिमन्यु ऊंचे बना दिस ओला बसना बिंधरा निकाल के। बाट वाट ढिल्ला हो गे तेला ठेंस दिस, अउ रथ में दू ठन घोड़ा रथे, है नी? त वो जुड़ा ल हेर दिस, अउ है नी, ओला जोड़ दिस अइसे। हाँ, अइसे जोड़े रथे वो रथ वाला, अइसे जोड़े रहय तेला, है नी, हेर दिस जुड़ा मुड़ा ला, टें कहिके अइसे चकरा दिस, अउ बीच में जुड़ा ल फांद दिस, अउ घोड़ा ल एक ठन फांद दिस। रथ में दू घोड़ा, ते में एके ठन घोड़ा, उही दिन ले टांगा बन गे, बग्गी। अउ टांगा के आविष्कारक कोन हे? अभिमन्यु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले एक ठन घोड़ा म फंदाथे वो। चल माँ बइठ किहिस, अई, अइसने बना डारे बेटा, कथे, हव, ते बइठ ओती, मैं खेदत हंव किहिस। अउ चलिस घोड़ा गा पड़ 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 पड़, कहाँ? द्वारकापुरी बर चले लग गे। तग, है नी? चले जात रहय त बराती निकल गे अघवा के। अभिमन्यु अउ सुभद्रा दोनों जात हे, त बीच में दू ठन रद्दा रहय ददा, है नी? त एक ठन जंगल के रद्दा, हाँ, जेमे लोहरागढ़ पड़थे, बड़े-बड़े राक्षस मन निवास करथे, ओमे नजदीक हे द्वारकापुरी। अब एती ल जाबो बेटा, त बराती परघनी हो जही, टिकान होही, त ओ पार का भात खाय ल थोरे जाबो। अइसे कहि कहे लग गे, माँ, त ये रद्दा म जाथन, जल्दी पहुंचबो। कथे, नी जान बेटा, एमे बड़े-बड़े राक्षस मन के निवास रे, इहां जाथे ते जीव वापस नी आय। कथे, ते कार फिकर करत हस माँ, बइठ, मैं तोर साथ में हूं। त अर्जुन के बेटा ए, अउ कन्हैया के चेला ए वो। कन्हैया हर चीज सिखो हे, तलवार बाजी, धनुष बाजी, सब चीज ला उही सिखोने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही जंगल के राह पकड़े लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। जात जात लोहरागढ़ में निवास करिस, त लोहरागढ़ के राजा कोन हे? घटोत्कच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हिरमनीन के ओकर, हाँ, बेटा ए, पांचों पांडव भीमसेन के पुत्र हे। ए अभिमन्यु वो घटोत्कच ल नी जाने, न घटोत्कच ह अभिमन्यु ल नी जाने। अउ जइसे उहां पहुंचिस ना, त बड़े-बड़े रुख मन ल गिरा दिन ददा, रथ आगे नी बढ़िस, पीछे देखिन ते पीछे रुख गिरा दिन, बड़े-बड़े दैत्य मन सब प्रकट हो गे। बाबू, अब तो तोला नाश्ता करबो, काला कहां जाबे ते? बड़े-बड़े वीर मन प्रकट हो गे। अभिमन्यु निकालिस धनुष बाण, संधान करिन ते बड़े-बड़े राक्षस मन ला धराशायी कर दिन। भागिन अउ जाके घटोत्कच ल बताइन, महाराज, ये एक बालक आहे ते बड़े-बड़े वीर मन ला मारत हे हमर। काबर मारत हे कहिके नी बताय आदमी। हमन ल मारत हे कथे, त ओकर संग लागबे त मार नी खाबे त का खाबे? भई, रद्दा ल बंद कर दिन। अब वो भाई, कोनो ल मारे ल धरबे, तोला त मारहीच गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी ल पूछिस गा रावण, "वाह, मोर बेटा ल कइसे मार दे अक्षय कुमार ला?" हे नी? त "जेहि मोहि मारा, तेहि मोहि मार।" भाई मोला मारही तेला मैं थोरे छोड़ों, ओला मार देंव जी मैं। अब मैं का जानों मरिच जाही कहिके, एके मुक्का देंव, मरिच गे। अउ ओकर नाम अक्षय कुमार, अउ देखबे ते गय, एके मुक्का म छय हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला मारिस ते मैं मार देंव ददा। हाँ, का नाम? एती ल देख, एती ल। हाँ, ए करा, ए करा। घबरा गे रिहिसे। हाँ, देख, का नाम हे? दिगेंद्र। ले, अउ आबे भांचा, जा। अउ मांग के लानबे उधार ले। हाँ, दिगेंद्र के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, ये आ जाथे तेला का, इसने मन, नहीं त इसने नहीं देखे रहा। ता गा, हमर घर तो एको झन नहीं हे, कइसे अइसे कही। ता, ये कीर्तन में गे रहन गा एक जगह, हाँ। चलत हे कीर्तन, 9 दिन, 7 दिन राम कथा चलत रहय, हे नी? तो 7 दिन, 9 दिन ले देखे तो डोकरी रोज आघू म बइठे रहय। जब कथा चलत रहय, जइसे आय प्रसंग, तहाँ रोय गा। हाँ, मैं खुश हो गे, हे नी? अब ये अच्छा कथा सुने भाई माता राम हा, अइसे कहे। एक दिन पूछेंव ओला, "कइसे दाई, 9 दिन कथा सुने, रोज दिन ते अउ नहीं ते एक समय रो दे, हे नी? तोर कथा म अच्छा मन लागे।" कथे, "कथा के सेती थोरे रोंव बबा।" "त कइसे?" "हाँ, हमर घर बोकरा रिहिस, तेकर दाढ़ी तोरे जइसन रिहिस। अउ अइसे अइसे करत ते वो दाढ़ी ल देखों त मोला बोकरा के सुरता आ जाय गा। एकरे सेती मैं रोंव," अइसे कहिके। तब अइसे अइसे श्रोता तक हे कई झन मन, कई झन ल कथा से थोरे मतलब हे जी, वो अंते तंते ल देखत रथे। हाँ, वो वहाँ करे, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। हमें डायरेक्ट देख के नहीं कहा ओला, वो अब्बड़ जुवान के अंते देखा। त ये पंडाल ल देखे ला आहे, धुन एती सुने ला आहे। हाँ, वो समझ गे, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? ध्यान कथा म रहय दाई हो, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवराज साहू एवं नंद कुमार साहू, हाँ, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर घटोत्कच पहुंच गे, अउ घटोत्कच खड़े हो गे आगू म, "रे बालक, ते मोर वीर मन के नाश करत हस, हे नी? मोर आदमी मन ला मार दे।" कहे लगे, "देख भैया, मैं जबरन के," का नाम? गोपाल, गोपाल निषाद परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु कथे, "देख भैया, मोला जाना हे, हाँ, अउ मोर रस्ता ला अवरुद्ध करके एमन जबरदस्ती मोर ऊपर आघात करिन, एकर सेती मर गे।" कहे लगे, "मोर वीर मन ला मार दे, अब यहाँ से वापस नहीं जा सका।" सुभद्रा रोय गा, "ते काबर आ गे बेटा, ये कहाँ कहाँ हमन फंस गेन?" सुभद्रा ल कथे, "ते कार फिकर करत हस माँ, मोर रहत ले फिकर मत कर।" अइसे किहिस अउ अभिमन्यु उतर गे रथ ले गा, देख, हे नी, बड़े देख के डरे झन ना, छोटे देख के लड़े झन कहाथे। हाँ, अभिमन्यु धनुष बाण धर रहय गा। हाँ, लड़े बर तैयार होइस नी, तब कहे लग गे, "वह मायावी विद्या म ते निपुण हस, अब बड़ भारी डोंगरी असन बन के ते लड़ई करे बर आए हे, ये थोरे वीरता हे जी, हिम्मत हे त मोरे बरोबर बन के लड़।" अइसे किहिस। घटोत्कच कथे, "अरे," तब तो ओकरे बरोबर बन गे दोनों एक बगजोर। अभिमन्यु धनुष ला छोड़ दीन, अब दोनों झन मल्लयुद्ध होय लग गे। हाँ, वोला वो पटके, वोला वो पटके, दे दनादन दोय दोय भका भक शुरू हो गे गा। हाँ, अभिमन्यु नी टरे ना घटोत्कच नी टरे, दोनों तो एके खून हे। तब भीमसेन अउ घटोत्कच के आदत रहिस हे, नी सकेल धरे नी, त उठा के पटके छाती में चके धुक धुकी मार दे हे। ये भीमसेन अउ घटोत्कच बाप बेटा के दोनों आदत। चक के अभिमन्यु के पीठ, हे नी, छाती में, अउ मार दी धुक धुकी ल गा, दू मुटका परिस त तो मुंह धार ले खून निकल गे, प्राण पखेरु उड़ गे। अभिमन्यु के प्राण निकलिस, सुभद्रा रोए लग गे, "बेटा, आज तोर प्राण निकल गे बेटा, आज ये दुष्ट मार दिस बेटा, मैं का करों लाला रे।" अभिमन्यु के लाश ल धर के रोथे, घटोत्कच चले लग गे, "जा रे दुष्ट, मोर से ते युद्ध करे, तोर प्राण निकल गे।" घटोत्कच जात हे, अउ अभिमन्यु के लाश ल धर के सुभद्रा रोए लग गे। "आ तोर पिता रतिस बेटा, ते दोकहा ल छेदा बेदा कर देतिस बेटा, मैं का करों लाला रे। आ तोर बड़े ददा युधिष्ठिर रतिस, हाँ, ते अपन भाला में ला छेदा बेदा कर देतिस। युधिष्ठिर के नाम सुनिस नी, घटोत्कच जात रहय ते कथे, हमरो बड़े बबा के नाम तो युधिष्ठिर हे, ओ दूसरा होही कि फेर रेंगत। आ तोर बड़े ददा भीमसेन रतिस बेटा, ते अपन गदा में ला कुचकुचा कुचर देतिस बेटा, मैं का करूं लाला रे। हाँ, हाँ, हाँ। घटोत्कच रेंगत ते कथे, हमरो पापा ला तो भीमसेन कथे, ओह दूसरा होही कहात, फेर आगे रेंगे लग गे। आ तोर पिताजी अर्जुन रतिस बेटा, ते अपन धनुष में ला छेदा बेदा कर देतिस बेटा, मैं का करूं लाला रे। घटोत्कच कथे, हमरो चाचा के नाम तो अर्जुन हे, हो सकथे दूसरा अर्जुन होही। फेर चलत हे। आज नकुल सहदेव रतिस, तेला अपन तलवार में कुटी कुटी गोंद देतिस। आखिरी में रोइस गा, आज पांचों पांडव रतिस बेटा, ते दुष्ट ल मरत ले पांचों पांडव कही, तब तो घटोत्कच कथे, बा, ये तो हमरे घर के तइसे लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच लहुट गे अउ लहुट के, हाँ, कहे लगे, दाई, हाँ, ते कोन आस? कथे, मरइया के मैं माँ हूँ। दुष्ट, मोर बेटा ल मार दे, अउ कोन हे कहि पूछे ला आय? अइसे कही, तब तो कहे लग गे, ये काकर बेटा ए? कथे, गांडीवधारी अर्जुन के बेटा ए। ते कहात होबे रे दोखहा, एला मार देंव तहाँ जी जहूँ कहि। ओमन बनवास काल में हे, अब जे दिन पता लगही ते दिन तोर मुर्दा निकल जाही। कइसे? भीमसेन अगर जानही तो तोल गदा म कुचकुचा कुचर दिही। पांचों पांडव कहात लागे कहिके रोवत हे, तब तो चरण ल पकड़ लिस माँ। उही पांचों पांडव कथे ते मैं भीमसेन के मिही बेटा हूँ। काकरो बेटा होस, मोर बेटा ल त मार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बेटा ल त मार दे, ते काकरो बेटा हो, अइसे किहिस गा, हे नी? हाँ, तब घटोत्कच चरण वंदना करत हे। बेटा मरे हे ते महतारी कोनो ल क्षमा करही जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अनन्या, अनिल देवांगन भुरकोनी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोत रहय तेल हिडम्बनी सुन डारिस, हिडम्बनी अइस तब कहे लग गे, का होगे? कथे, काकी वो, अब ये मारे हों ते छोटे भाई, अब का करूं, गलती में होगे, कइसे करंव? कोई तो उपाय होही बहिनी, हाँ, तोर बेटा जी जही। त सुभद्रा, हे नी, जब छठी होइस ना, त कन्हैया ओला वरदान दे रिहिस अभिमन्यु ल, भांचा, तीन घांव मरबे तोल जिया दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात ल याद करी, तब कहे लगे कन्हैया ल, कन्हैया, आज मोर बेटा के मृत्यु होगे, दया कर देते। तब पीपल के वृक्ष रहय ना, तेमे अनामिका उंगली निकलिस हे भगवान के, ये अंगली में नहीं, अमृत के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती कोई भी पूजा पाठ करथन ते अग्रसर रखथन नहीं, भगवान के अंगरी में अमृत के निवास। इही अंगली निकलिस पीपल के वृक्ष में, पीपल के वृक्ष में नारायण के निवास हे, हे नी? अउ दू बूंद अमृत टपकिस, तिही ल सुभद्रा अउ अभिमन्यु के मुख में डाले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुख में डालिस तब तो अभिमन्यु उठ गे, उठिस ते देखिस घटोत्कच, कथे रे, एक घात मार दे त मार दे, दारी के फेर डांटत रहय गा। हिडम्बनी आगे, सुभद्रा आगे, बेटा, ये तोर बड़े भाई हे गा, भीमसेन दादा के तोर, हाँ, बेटा हे। अइसे कही तब तो अभिमन्यु कथे, अइसने दई? कथे, हव। तब पाँव परिस ओला, प्रणाम भइया। कथे, कइसे? ओला वो कहाथे, ओला वो कहाथे, ले भइया, अब कइसे करबे, मार पारेन जी, थू बद हे किहिस ओ। तब घटोत्कच कथे, काकी, कहाँ तुमन ए जंगल में जात हो, ते का कारण हे, तेला बताओ। का बतान बाबू, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 कौन? अइसे, अइसे, अइसे। उहाँ बरात चल दे। अब ये टूरा वो छोकरी से मिलहूँच कहिके रटन करे, ओकर दूसरा सन बिहाव होथे। अइसे किहिस त अभिमन्यु कथे, सही कथस रे अभिमन्यु? कथे, हव भइया, अब पक्का हे। हाँ, वत्सला मोरे से प्रेम करथे अउ शादी मोरे से करही भइया, ओकर से नइ करे, मोला जाना जरूरी हे। अब बरात चल दे हे, कइसे करंव? अब ते रोक दे, समय अउ बिगड़ गे, अब कइसे करंव? अइसे किहिस नहीं, तब कथे, फिकर मत कर, तोला बरात जाए के पहिली पहुंचा दूं मैं। चल, भोजन पा ले। नी खान गा उहाँ। अरे खा तो ले, तहन मैं तो लेगहूं। त कामे जाबो जी? कथे, मोर कर तो हेलीकॉप्टर हे, तोला का फिकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भात ल खाइस गा, खाइस त कथे एक नींद सूत जा, हे नी, भका भक मारपीट चले हे, आराम कर ले। त नींद परही त गय गा, सोवा तो खोवा, सुतबो त गय हो जाही, गड़बड़ हो जाही। अरे ते तो सूत जा, मैं तो लेग दूहूं तोला। त कामे जाबो? हेलीकॉप्टर। त कते करे हवाई अड्डा ह? कथे यहाँ कनिहा म हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नी सुतन भैया, जाबोन चल। अइसे किहिस काकी, ते इहिंचे रहे रा, हमन जात हन दोनों भाई। अब बहू ल लानबो तब आबो, नहीं त नी आन। ये हाँ, हिडमनिन कथे फिकर झन कर बहिनी, मोर बेटा जात हे, कोई प्रकार के, हाँ, संकट होही ते कट जाही। हाँ, अतका बलवान हे मोर पुत्र। निकालिस दा, अतका बड़ डब्बा धर रहा हे वह, हे नी? अब पटकिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कहे, कइसे? अब पटकिस ते प्रकट हो गे। हाँ, कनपट के जात ले मेछा, ठक ठक ले मुंडा, अहाँ रोंट के लिटी, हुकुम मेरे आका। प्रणाम भांचा, कोन हे वो? ममा बक, ओकर ममा ए। हिडम्बा ल मार दिस ओकर, हिडमनिन के छोटे भाई, ओकर नाव बक, वो बक खा जाय गा। अउ ओकर ममा हे त ममा बक, हे नी? का बात हे भांचा? कथे, यहू ल पांव पर तोर भांचा चे, यहू, वहू ल पांव परिस, कहाँ जाना हे? कथे, द्वारकापुरी कमरैया म उतार दे। चल, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो आड़ी आड़ा सूत गे। हाँ, कनिहा मेर बइठ गे घटोत्कच। हाँ, अउ पीठ में बइठ गे अभिमन्यु, अउ वहाँ रोंट के लिटी रहे तेला ले धर। अउ द्वारका ल ते देखे जी, कति जाना हे, तू डहर स्टीयरिंग ल घुमाबे किहिस ओ। एती तिरबे तेती जही, एती तिरबे तेती जही। चल, कनपट के जात ले मेछा। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चार प्रकार के मेछा होथे, चार प्रकार के। पहिली डोकरा मन अब्बड़ मेछा राखे, साने जी, एक ठन खरहेरा बारी छाप मेछा अइसे। हाँ, एक ठन रेडिया ले में चपके, सादा सादा धोती बंगाली, रेटहा साइकिल, अउ अइसे अइसे चलात हे रेडिया दबके, अउ हवा में फरर फररे उड़ात हे। चार प्रकार के मेछा, एक ठन अइसे झिपारी छाप मेछा अइसे। पहिली थलकुलिया म चाहा पिए गा, अउ पिए तब पहिली भोग ल मेछा लगाए। आधा बांच जाए तेला घरवाली ल दे, ए दे कथे टार, तो लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन छाप ऊपर डहर, एक ठन टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे अइसे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अब्बड़ मेछा राखे, डोकरा ढाकरा मन, हे नी? अब गनगन गनगन बइठिन अउ चले जात हे द्वारकापुरी। एती बरात पहुंचे नहीं हे, अघवा के घटोत्कच द्वारकापुरी कमरैया म उतर गे। अब उतरिस अउ कहे लग गे, हाँ, कइसे करबो अभिमन्यु? कथे, अब ये तो द्वारकापुरी आ गे, अब वो बराती दुल्ही नहीं लेगना चाहिए, बस अतकी त कहत हस ना? कथे, तिही च लेगबे। हाँ, त एक काम कर, ए ममा बक, कथे, काय? जा ते बाजार लगा देबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा माया बाजार लगा देबे। माया बाजार, बाजार लगाना कोई मामूली बात हे? उहाँ आदमी चाहिए, ग्राहक चाहिए, फिर बेचने वाला चाहिए, फिर सामान चाहिए। त ममा बक, हे नी? अइसे माया के बाजार लगा दिस, अपने च सैलून वाला बन गे। हे नी, अपने च मिठाई वाला बन गे, अपने च पान वाला बन गे, कपड़ा लत्ता वाला गदा, हे नी, भाई द्वारकापुरी वह चकाचक दुकान लग गे ददा, अपने च कई रूप बना के ममा बक माया बाजार लगा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच अमरैया म बइठे हे, कोई संकट होही त मैं जाहूं, अउ ते जा अभिमन्यु, कहाँ छोकरी खोली तेला ते जानथस, त इसने मत जा, त कइसे? साधु बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये धनुष बाण ल धर ले रहा तोर झोली में, कतका जुवार डिनर डिनर शुरू होही ठिकाना नहीं। उहाँ बराती के तैयारी चलत हे, हे नी? बरात मन सब पहुंचे हे ददा, शरबत पानी पियात हे, एती माया बाजार लगे हे। अइसे अब अभिमन्यु साधु बन के उही बरतिया मन डहर ले चले जात रहा। तब गाना बाजत, अभिमन्यु बराती डहर ले जात हे, अभिमन्यु सब ल चिन्हत हे, लेकिन एला साधु बने हे तेला काला चिन्हे, हे नी? भांचे कहाथे शकुनी ह, उहाँ काय आहे तेला का जाने, वो शकुनी ल जादा पंगना तो घटोत्कच आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचिन, एती बराती तैयारी चलत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीश महल में बराती मन ला डेरा दे दे, शीश महल चारों डहर देखबे दर्पणे दर्पण, तरी म देखबे दर्पण, ऊपर ला देखते दर्पण, एती दर्पण, एती दर्पण, पूरा शीशा महल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाश्ता पानी सब देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु उही डहर ले पहुंचिस अउ जाके सतखंडा महल के पाछू डहर बराती अभिमन्यु नइ आहे कहिके सुनिस हे ना, तब तो वत्सला के मन में क्रोध आ गे हे गा। मैं शादी होहूं त अभिमन्यु सन, अउ दूसरा सन नी हो जांव। जे पहिराय ल जाय तिही ल फेंके, थारी ल फेंके, कपड़ा ल फेंके, वो तो रिसाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओती अभिमन्यु सतखंडा महल के पाछू डहर चल दिस, अब पाछू डहर जाके श्री राम जय राम कहत रहय तेला छोड़ दिस, अउ का गाना ल गइस, वो मंदिर में शूटिंग होय हे तेला। प्रेम से। ये गाना ल सुनिस तब तो कथे, "अई, एला त अभिमन्यु गाय रिहिस दई।" अब ये कती कथे झांकिस गा खिड़की डहर ले, झांकिस ते साधु, वो साधु कथे, "मैं हरों, ये दाढ़ी माढ़ी वाला नी हों मैं हा," किस, "मैं अभिमन्यु वत्सला, मैं अभिमन्यु।" अभिमन्यु कहिके जानिस नहीं, त तो वत्सला कथे, "मैं आत हों," कथे, "झन कूद, मर जाबे। सतखंडा महल कूदही त बांचबे, ते रह रा, मैं आत हों," किस, निकालिस धनुष बाण, अउ बाने बाण के सीढ़िया बना दिस ददा। वो तो कृष्ण के चेला हे। ए बाण निकलिस ते सीढ़िया बाने बाण, उही म चघिस सतखंडा महल में। अभिमन्यु, मैं बिहाव नी हो रहते हूँ, तोरे सन होहूं कथे, मैं जानत रहेंव वत्सला, तब मैं आय हूँ। अब बराती आ गे त काकर सन आय, सब बाहर ल बतइस, मैं तो हेलीकॉप्टर में आय हूँ कहे। है नी, अब बड़े भैया हे अमरैया में, अब ये दोनों झन खुश हो गे गा, है नी? हाँ, बइठ गे, गोठियात बतरात हे मन, मनमाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती बरतिया मन ल सरबत पानी पियइन, अब पानी वानी पीन तहन बरतिया मन निकल गे घूमे फिरे ला। हाँ, त गिन गा, अब गिन त पान वाला रहय, पान बना। हाँ, एक ठन बनइस, कितना पैसा? ये द्वारकापुरी है मिस्टर, जितना खाना है तितना खाओ कहाथे, वो तो माया के बाजार है, है नी? ओ हतरहा मन पान ल बोजत हे, धरत हे, बंधवात हे, ये सब फ्री है, जतका बाजार है ते फ्री, वो माया के बाजार है दादा। हाँ, एक झन चल दिस, दाढ़ी बना लेतेंव यार कहे, हाँ, सरर सरर, हाँ, रोकिस ओला गा, हाँ, ये चुंदी नी जमत हे कहिके सर के एला रोक दिस, बीच ला। कइसे करथस कथे, चुंदी सूट नी होथे तोला, ये द्वारकापुरी है, कहाँ से आए हो? हस्तिनापुरी से। एरे गेरे बराती बन के आ गे, का हे वो? अउ असली चीज ला मुड़ दिस, अहिनी सरर सरर, अउ वो दुकान में जा, तोर लइक दाढ़ी अउ चुंदी लगाबे, चल, अइसे किहिस गा। त पइसा नी लागे, इहाँ फ्री हे सब। ये द्वारकापुरी मिस्टर, कहाँ से आए हो, कहा है? वो तो माया के बाजार हे। असली चीज ला मुड़ दिस, नकली दाढ़ी लगा हे, नकली चुंदी। अब गिस तहन कथे, "ए, कपड़ा ल उतार, ये सूट नी करत।" मजाक है क्या? द्वारकापुरी में बराती बन के आ गे, चलो पर जा। त कइसे? उहाँ शेरवानी फोकट में मिलही, जा, ये जुन्ना ल उतार दे अउ नावा ल पहिर ले, पइसा नी लागे। अइसे कहाथे। ओ दाढ़ी ल मुड़वा डारिन, मुंडा, अउ चुंदी लगा डारिन, दाढ़ी लगा डारिन। ओ पार गिन, हाँ, जुन्ना जुन्ना ल उतारे, नावा नावा ल पहिरे, देख दर्पण में कइसे दिखत हे। लक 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 लक, माया के हे, बने नी दिखही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष बाण धर रहा तेला कहे, "तलवार पुराना हो गे।" हाँ, पुराना तलवार छोड़ दो, नावा तलवार ले जाओ। गदा ल छोड़ दिन, तलवार ल छोड़ दिन, धनुष बाण ल छोड़ दिन, असल मन ल राखत जाए, नकल मन ल देत जाए। पांच झन सज संवर के अइसने ही बरतिया मन कथे, "या, ते कहाँ गे रहे भैया, स्पेशल दिखत?" "ते घूमे ना, बइठे रहन मिस्टर, ये द्वारकापुरी हे, क्या समझथस? फ्री में पान, फ्री में कपड़ा, फ्री में दाढ़ी मेछा बनई, जा ओती।" जे जाए ते झपाए, सरर सरर रोखाए, मुड़वा होए, दाढ़ी चुंदी लगाए, है नी, अउ जुन्ना कपड़ा ल हेर दे, हाँ, नावा कपड़ा पहिर पहिर के आए, यहाँ तक के जूता चप्पल सब ल बदल डारिन गा, चड्डी बंडी ल बदल डारिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असल हा बदल गे, नकल में झपा गे ददा। जतका बांच गे कोन? ओ दूल्हा के ददा, है नी, अउ दूल्हा, ओ शकुनी तक झपा गे। जा तक, ओ ढेड़हा तक चल दिस, केवल दुर्योधन अउ अभिमन्यु भर बांचिन। बाप बेटा तहन कोई नहीं, सब जा जाके बदल डारिन उहाँ, सब असल ह उतर गे अउ नकल के मेकअप चढ़ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार अभिमन्यु ल कथे, "हे भगवान, ये तो गे हे, ते तो गए, गड़बड़ होही।" तब घटोत्कच माया के चिड़िया बन गे, है नी? अउ चिरई बन के सन सन, सन सन आइस, आके बइठ गे अटारी में। हाँ, ए अभिमन्यु, तोला जल्दी यहाँ से निकलबे केहेंव, कइसे भुलाय? त एक दूसरे ल, ओला वो खवात हे, ओला वो खवात हे, है नी? वत्सला अउ अभिमन्यु, कोन चिल्लाथे ते? बड़े भैया ए, मुड़ ल ढांक के। अई त कहाँ हे बड़े हे कथे, वो सुई चिरई बने रहय नानचन, करिया वाला चिरई नी रथे का, भतका भतका, हाँ, उसने चिरई। ई हरे बड़े, ई हरे कथे, ई हरे कहि झन का परगट हो जाही, तोर ए छत ह भसक जाही, ये नानमुन नी होय। चलो निकलो यहाँ से अउ जाओ। हाँ, यमुना जी में डोंगा बंधा हे, वो डोंगा में बैठू अउ गंगा के सहारा से चल दू, जाव। अइसे किहिस गा। अभिमन्यु वत्सला निकल गे अउ निकल के जाके, हाँ, बइठ गे डोंगा में अउ चले जात हे डोंगा में। ये वत्सला बन के घटोत्कच बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दूसरे ल पानी छींतत हे, डोंगा में चले जात रहे गा। डोंगा में बइठे हे वत्सला अभिमन्यु अउ चलत हे गाना इंकर। गंगा में ओला वो पानी छींतत हे, ओला वो पानी, अउ यमुना जी के, हाँ, सहारा से इमन पहुंचे लग गे हिडम्बा बन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंच गे घटोत्कच अउ माया बजार लगा हे ते, हाँ, अच्छा परघनी चलो, अब परघाय ल जाबो कहिके। वो तो लकलक लकलक पहिर रहय, ते बइठे रहय गा, चारों डहर दर्पण वाला घर हे। एती ल देखे, जोरदार दिखत हंव रे कहात हे। बरतिया मन पान खाय रहय ते मन अइसे बिजराय हे, देख तो रचे हे कि नहीं रचे। वो तो चारों डहर तरी म दर्पण, ऊपर में दर्पण, एती दर्पण, वो तो शीश महल हे। जइसे परघनी बर गिस हे, घटोत्कच कथे, "ए ममा बक," अइसे किहिस। कथे, "काय भांचा?" कथे, "अच्छा, परघनी बर जात हे, कइसे? तोर जतका माया के सामान हे, ते सब ल सकेल बंद कर, तोर माया बजार ल।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती बाजा बाजत हे गा, माता मन बोहे हे, राजा घर के बात हे जी, सब परघनी म जात हे, दुल्हा ल देखबोन दई कहिके। त, हाँ, एक्के सुर के बाजे पहिली परघनी बाजा, कनक जनक, कनक जनक, बजा, नाचबे त नाच, नहीं त भाग। अब तो वहाँ रंग रंग के गाना बजाथे, पहिली एके सुर के चले, झझरंग ना कनक झझरंग, ये परघनी बाजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।